जीतलन है उ, तो उनका तो अभिवादन करही के चाहिए, उनका शुभकामना देवे के चाहिए। लेकिन ई बात से हम भी सहमत ही कि कार्यकर्ता के एकरा में बड़ा सहयोग रहल है। कार्यकर्ता एकनिष्ठ होकर के यदि न काम करतन हल तो शायद ये मुकाम पर हम न पहुँचती हम। तो कार्यकर्ता के भी बहुत बहुत साधुवाद है, बधाई है कार्यकर्ता के ही। ये अवसर पर कोई विशेष बात न कहे के है, लेकिन मन में थोड़ा पीड़ा है। पीड़ा नेतृत्व से है कि जिनकर हाथ में नेतृत्व दिली और नेतृत्व करे छथ, उनका थोड़ा जुझारूपन दिखलावे के चाहिए। हम देखलिए जिनका पास कोई पूंजी न है, थोड़ा दिखावा है, नाटक ज्यादा कर रहा थू तो ज्यादा सफल हो गलन है। हाँ, पैसा उनका ज्यादा हो सके है, हमारा पास पैसा नहीं है, लेकिन इतना जनमानस हमारा पास है कि हमारे नेतृत्व के जरूरी पता हो, लेकिन कम से कम हमारा तो 30-35 विधायक ये जीत के अलन है। नाम गिनेबो तो देर हो जेतो, लेकिन दो चार गो गिना दे। औरंगाबाद के गोपाल बाबू जब तक हम न गेली हल, कहलन कि सब लोग कहलन कि जब तक जीतन मांझी और संतोष मांझी नहीं तथुन तब तक हम वोट न दो। हम गेली तो बड़ा सहज मन से कहलन कि अब हम चुनाव जीत जेबे। रफीगंज के भी बात वही हल, लास्ट चुनाव होल 10-12 हजार आदमी हलन, वहाँ के भी लोग कहलन कि अब हम चुनाव जीत जेबे। वजीरगंज के हाल वही हल। यही प्रकार से कई एक नाम, ज्यादा नाम कहे में थोड़ा सा गलत भी हो जाए। मीडिया के साथी लोग है, बड़ा हमरा से प्रेम कर रहा, दूसर दूसर के बातों भी करते हैं, तो यही वजह से सबके नाम हम ना ले कर यही कहब। और हम कहब अपन समाज के, हमर मुसहर भुइयां जाति के समाज के लोग इतना बढ़िया से गोलबंद होलन है और ये मंच पर आकर के जब बोला है तो हमार दिल गदगद हुआ है और उनको दिल भी गदगद होवे के चाहिए कि आज तक कोई भी हमार समाज के ये पोडियम न दिलन हल, ये स्टेज न दिलन हल। आज जब हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर बनल है तो आज साधारण साधारण कार्यकर्ता भी इतना निमन निमन बात बोल दे है कि दूसर के तो जरूर जलन हुआ होती कि लगा भुइयां मुसहर में भी इतना बढ़िया बढ़िया बात बोला है, लेकिन हमरा गौरव हुए, हम गर्वान्वित हुए कि मौके न दिला हल तो ओकर तो हिसाबे न हल। अब आज नेतृत्व के हम ई कहल चाहिए, हमर कार्यकर्ता में कोई कमी न है। हमरा काहे 6 सीट मिलल? ढूंढे ढाने तोड़े तान ताके राखे दुनिया मान। हम ठीक है कि हम उस समाज के आदमी ही जे संतोष करे है, जे मिले है सेकरे में, वो तो लाचारी है। अब यही कारण है कि आज तक भुइयां मुसहर के समाज पीछे है। जे मांग न करत, जे स्ट्रगल न करत, तो ओकरा रिजल्ट कहाँ से मिलत? तो बड़ी ऑर्गेनाइज कर देवा, 5 जिला में कहला, 10 जिला कहला, 20 जिला में कहला। अब तोरा कह देतो कि तोरा अल्लाह 5 सीट देबो हम, तब का करब तू? जैसे अवरी कैला, हाथ गोड़ मरोड़ के बैठ गला। जब अभिनंदन समारोह है तो हम कार्यकर्ता के मनोबल बढ़ावे ला कही कि का समझा है कि बोधिया में टिकट हमारा मिल जाता हल तो हार जीती हल, सिरघाटी में मिलत हल तो हार जीती हल, गुरुआ में मिलत हल तो हार जीती हल, मखदूमपुर में मिलत हल तो हार जीती हल, इवन वजीरगंज में भी हम जीत जीती हल। हमर कार्यकर्ता में कोई दोष नहीं है, दोष नेतृत्व में है कि ओकर मांग करे के क्षमता नहीं है, लड़ाई करे के क्षमता नहीं है। इसलिए जे अभी है सत्ता में, राजनीति के सत्ता में, वो जरा मनोबल बढ़ावा। और मनोबल तो हम तो इतना तक कहे हो, ये बात सही कहे कि आज के जमाना में राजनीति में पैसा की जरूरत है, लेकिन हम कह सके कि पैसा की जरूरत नहीं है। हमर कार्यकर्ता इतना मजबूत हथ और कुछ हमरा साथ देवे वाला भी हथ। अगर हम भी कह देती हल कि हम न देबो 50 सीट तो हम चुनाव तोरा साथ न लड़बो, झक मार करके हमरा 20-25 सीट लोग देतन हल। लेकिन नेतृत्व के तरफ से मुंह निकलल कभी एको बात ऐसा ना निकलल, निकले के चाहिए। बच्चा जब तक रोवे तब माय न दूध पिलावे है, ई जमाना है। तू एकरे में संतोष कर गेला तो ई तो 6 सीट मिलल, हमरा तो लगा लो कि 2-4-5 सीट पर कहीं ना सीट कर देते लोग। अब तू मान जाता है तो सिर्फ एक अध्यक्ष के बात ना है, अध्यक्ष के कोटरी में भी जो लोग हथ, प्रधान महासचिव हथ, उपाध्यक्ष हथ, सचिव हथ, बहुत से लोग आकाश पाताल भी लोग हथ, वो सभी लग रहा हथ। ई सब के चक्कर में पड़ करके तोर मन के एकदम संकुचित कर दिल। तू तोरा समझ तू ना कि तू का है, तोरा में बड़ी शक्ति है और शक्ति एकर बल पर है, हमर समाज के बल पर है। आज अगर हम बोल देव कहीं तो कम से कम दर्जनों विधायक कहलन है कि तू न अला खाली कहली कि भाई हम जीतन मांझी के साथी ही तो हमरा तोर वोट मिल गेल। इतना शक्ति तोरा में बन गेलो है। अब तोर समाज पहिलका ना हो, अब सब राजनीतिक रूप में जागृत हो गलो है। जरूरत थोड़ा यही हो, ये समझवा के सब लोग काटको है, वोटर लिस्ट में अगर नाम ना हो, आज SIR चले तो SIR अच्छा चीज है, लेकिन तोर जे हायरार्की हो, पार्टी प्रबंधन हो, वोट जोड़ावे ला कहीं कोई काम न कर को है। और न तोरो मुंह से निकल लो ये बात, तोरो ही कहे के चाहती हल कि SIR हो गेल तो दूसर के है 4-4 गो वोट और हमार 5 वोट से 1 वोट लिखाई ले, जोड़ावे के चाहिए। और जब हमर सब बात जुट जाए तो हम कहे ही कि ये लोग आज तगमा लेकर के चले थे कि हम मुख्यमंत्री बनाब और फलना बनाब, ओकरा से ज्यादा ताकत हमरा मुसहर भुइयां समाज में है, हम नहीं कर सकते। एक बार यही करी पर तो एक वोट विकास में हथु, टोला सेवक हथु, जितना हमरा अमला हथु, सबके लगा दा कि वोटर लिस्ट में नाम तू जुड़वावा। और दूसर आंदोलन करा, हम भी आंदोलन में साथ देवो कि आज सरकारी महकामा में पोस्टल बैलेट चला है और पोस्टल बैलेट से वोट पड़ा है, लेकिन हमर मजदूर गरीबी बस जो बाहर चल रहा ईंटा भट्ठा पर चाहे काम करे पलायन के लिए हो, तोरा ताकत ये हमरा है ताकत 10, 20, 50 लाख वो ला करके हम खनी के वोट दे लेवी, जैसे दूसरे समाज के लोग दिला हुआ है। तो हमरा ओकरा ला लड़ाई करे के चाहिए कि सरकार ये इंतजाम करे, रजिस्ट्रेशन करे कि हमर भुइयां मुसहर यानी मजदूर लोग बाहर कितना कमाई गेल है ओकर रखे रिकॉर्ड, और रिकॉर्ड रखे तो या तो पोस्टल बैलेट ओकरा दे दे और ना तो ओकरा मंगा के वोट दिलावे के सरकार इंतजाम करे। एकरा ला तोरा आंदोलन करे पड़ते। और ई जो तो आंदोलन करवा तो हम कह सके हो कि जब मुख्यमंत्री के लिए दावा कर रहा कि हम 18 तारीख के मुख्यमंत्री बन जेबै, जब अगर ये बात हो जेतो तब ये हम कह चाहिए। आ ई बात ना कि अकेले ओकरा साथ तो कोई ना देते है, एगो लोग दैत हती गलतफहमी से, लेकिन तोरा साथ कुछ समाज के अगल बगल के लोग भी तोरा साथ हो जैतथुन। खाली दिल थोड़ा सा चौड़ा और मोटा और मजबूत करे के जरूरत हो। लड़ा बोला, हमर बात ना जाए छे प्रशासन में, ना जाए छे लोग के बीच में। बतावा ना, कहल गेल हल कि तोरा 2 लोकसभा सीट देबो, आज राज एक रात और राज्यसभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे हली, बटा गेलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले, तोरा मुंह से तो बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे थे तुम, तू का करे था? केतनो न मांग करे कि हमरा तू वोट ना देबा तो हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। बट गेलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गेलो, तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए। ठीक है, तोरा पास ताकत नहीं है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ ना होवे, लेकिन वो छटपटा है। और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज़्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना देतन वो? अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री ही, हम राज्य में मंत्री ही, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी न चलतो। छोड़ दा मोह कि हम केंद्र में मंत्री ही, छोड़ दा मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमारे संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जेतन आगे जा करके। थोड़ा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होए वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के वो मिले के चाहिए, लोकसभा सीट में ही कहल गेल हल, न करवा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो। करा ना, का होवत? हम मंत्री पर न हली तो हमनी न जीत जिए हली। तो कहे के मतलब ये, अब ये कुछ हम कहियो कि इनका पर भरोसा करा। आ इनका बेचारा नारायण जी के का कहलहु, नारायण जी के गलती होले। आज 9 गो जिता कहल जी, जीतन मांझी तो अकेले हले, तो गांधी मैदान में जुटा ले हले तमने आदमी के। ये गलती नारायण जी के हले। कहतन हल नारायण जी 5 गो बस दे देती हल, कल 2 लाख रुपया खर्चा होता हली भर जीते हल। तो करे के जैसे और लोग यही करे है, और हमरे हम दिए के ले जाए, दूसरे के थोड़े ले जाए। तो यही बहाने अपन जात के खिलैती हल भी, जरा टहला भी देती हल, 5000 लगते हल, 5 लाख। ये गलत है। अब ये तो हो गलो कि भुइया के पुजाई कुछ न बुझाई, सीधे हो गलो, ठीक है तो कहला। लेकिन एकरा ला इनका दोष ना हो, नारायण जी के दोष ना हो। नारायण जी कहला हो कि नारायण जी तोरा का कमी हो, कोई प्रवक्ता तोर बोल लो, तो प्रधान सचिव कोई बोल लो, का करते नारायण मांझी को तू पैसा दे हो? अगर कह दे तू हल के नारायण मांझी 10 गो बस कर रहा, तोरा अमीर रोमित बाबू कम से कम यहाँ जिंदा है तो कहता तुम अकेले 5 गो बस देते थे, तो 500 आदमी कैसे आ जी कल तोरा? तो मैनेजरियल के दोष हो, तोर दोष हो, ये नारायण मांझी के दोष ना है। तो कहे का मतलब है कि राजनीति करे तो दिल से मैं कड़ा होकर जरा करा और रिस्क ला। तू ही हला न जी, 2017 में पत्रकार भाई सुन ला, ताल कटोरा स्टेडियम में हम जब कहली कि हम मीटिंग करवाई तो घड़ी कुछ ना हलानी, कुछ बोले है यूनिसेफ के कुछ तो हलन, चल पापा तो ऐसा ना कर दिला ताल कटोरा में, तू ऐसा काम कहाँ कैसे करवाओ तू? हम कहली कि देख, जीतन मांझी जो सोचे है से करे है। एक मजदूर के बेटा सोचलो कि राजनीति में आवा है तो हम राजनीति में अली ना, ऐसे ही ये करब, तोरा जे काम करे ला सो करा। अब इतना बढ़िया 2017 में ताल कटोरा मीटिंग कैली कि वहाँ के पत्रकार मुँह खादे कहे लगल, मांझी जी ई भाजपा और कांग्रेस के सिवाय दूसरा के इतना हिम्मत न हल कि ऐसा कार्यक्रम हुआ से कैली है। मन के थोड़ा कमजोर मत कर संतोष जी, ई कहियो। अरे जीतन मांझी का पीछे तो रामजीत मांझी हल हरवाहा, और संतोष मांझी के पीछे ओकर बाप जीतन मांझी हती भारत सरकार के मंत्री। तू काहे मनवा छोट कर है? कहे के मतलब ये कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तू हर जगह संगठित करके रह, कहतो तोरा 5 सीट दो, तब का करबा तू? तैयारी तोरा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब, और 100 सीट लड़ब तो दोनों बात होवत, लड़ जाए तो 6% वोट आवा तो हमारा मान्यता प्राप्त हो जाए, अगर जीत गई 10-15 सीट तो भी मान्यता प्राप्त हो जात, हमरा मिल जात। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पाताल के साथ लेके चलबा तो ये काम ना हो। तो ये गुण हम तो कहियो कि मन के बड़ा ऊँचा करा, और हम साथ ही हो जी। अरे हमरा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भुइया बोला है। आज बतावा ना, नारायण मांझी के जो गलती है कोई करते जी, अब पत्रकार के कहबे तो दूसर बात तो हनियो कह देवा। हर MP MLA commission ले जी। हम पर साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा नहीं 40 लाख हो जीतो, सब पार्टी के हम दे दिली कि ले में गाड़ी खरीद को मतलब खर फलना कर, ये न करे था इनकर दोष है। और यहू साल अगर चाहबा तो हमरा पैसा के जरूरत नहीं है, हम वो इनो साल देबो तो 40-40 80 लाख हो जीतो। 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी, तहसीला तो कम से कम तहसील बाबा न 5-10% पर जाए तो 5% पर दावा, तो 5% पर लेकर के करा। ए भैया तुहानी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमें बतिया के दूसर बोले बात कर रहे थी। तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मगध न करे के चाहिए। हमनी के पूर्णिया में मामूली आदमी थी, हमनी के मुंगेर भागलपुर में मामूली आदमी थी, हमनी के यहाँ तक बेतिया उतिया में भी आदमी थी, सब जगह हमनी रंग अच्छा से कर सके। लेकिन एकदम निष्ठा करके रहा कि अगला पार्टी में हमरा 100 सीट मिले के चाहिए, हम लेवे 100 सीट, और न तो इनकलाब जिंदाबाद अलग झंडा लेकर के हम चलबो। ई ला तैयारी करा, तोर समाज तोरा साथ हो गलो है, अब तोरा साथ देवे ला भी एक दूगो समाज हो। हम तो पहले ही कह दिलिए कि भुइया मियाँ एक बार और भुइया भूमियार एक बार, हम नारा दे दिली है, लेके चलबे सबके। अब यहू में हो तो हनी कह देवा कुछ कुछ, तो जीतन मांझी कुछ कुछ तो बोल दिल। कहे के मतलब ये हमरा कहे ला रे कि भाई हम 2-4 गो के साथ लेके चल सके ही ना जी, चाहे अति पिछला हाथ चाहे पिछला हाथ, अकेले ना रहबे। हमरा ई 5% पूंजी है तो हमरा सुधिया जरूर मिल जात, और मिल जात तो हम केकरो से पीछे ना रहबे। तो ई वजह से इतना बड़ा जीत होले है नीतीश कुमार के और नरेंद्र मोदी जी के, हम ही प्रशंसा करही, बहुत उनका हम धन्यवाद दिए। लेकिन जरूर हम कहिए कि समुद्र मंथन में एक चिड़ैया कैसे जा हलै, चोचवा मार के चल आवा हलै, आवा हलै, तो भगवान राम से कहलती कि अब तक तो चिड़ैया ऐसे करा है, तो कहलती चिड़ैया के समझ नहीं रहा, उसका मनसा तो है कि हम कम से कम समुद्र के सोख लेंगे। तो वैसी ही हमनी के मनसा रहे के चाहिए कि हम ऐसा करब, चूँकि हमरा साथ तू धोखा दिला है ना कैला है, साफ हम कहिए हमरा साथ बेईमानी कैला है, दोनों बार बेईमानी कैला है, हमरा कम समझ है तुम, और हमरा तू कम समझ के गलती कैला है, और वो गलती दोहरेबा तो हम भी अपना रास्ता अलग लेबो। हम तो भाई यही कहबो, पार्टी के नेता तू है, पार्टी के सर्वस्व तू है, जे विचार हो तो करिया, लेकिन हमरा अगर संरक्षक वरक्षक माना है तो हम तो तोहनी के यही राय देबो कि तोरा ऐसे ही करे के चाहिए, तब आगे बढ़वा, न तो न बढ़वा। तो बस यही कह करके, हाँ, हो गलो थोड़ा, यही कह करके हम बाबा दशरथ मांझी के चरण में, बाबा भीमराव अंबेडकर के चरण में और बाबा ज्योतिराव फूले जिनकर कल्हे पुण्यतिथि हलै, सबके चरण में अपना माथा नवाते भर में सबसे प्रार्थना कर रही कि एक तीनों युग पुरुष हमर समाज के तू बल दा कि जब बनैली है हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर तो सचमुच में हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर लोग के दिखला दे कि हम ही, हमरा सामने कहनी कोई ना है। बहुत बहुत धन्यवाद। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन दबाएं और Facebook पर देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।